शायद शुरू हो गया है। चेक करते हैं। शुरू हो गया है। तो राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां नै हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। यात्रा बड़्यां के आशीर्वाद तै सकुशल आगे बढ़ रही है म्हारी, और प्रतिदिन इसमें जो है इजाफा होता ही चला जा रहा है, कहने कहें का कुछ ना कुछ नया जुड़ता चला जा रहा है। तो रिसेंटली कई सारे इवेंट्स हुए हैं जो आप सब ने अभी देख्या भी है। अभी पहले तो जो नए सवाल हैं उनका उत्तर दे दिया जा, अभी तक जो मेरे पास इकट्ठे हुए हैं। उसके बाद जो रिसेंट इवेंट्स हैं और कुछ हमारी और इसके अलावा उपलब्धियां हैं, वो भी आपके सामने रखने का प्रयास करेंगे। तो मेरे पास सवाल आता है काफ़ी टाइम पहले कि भाई, किसी समिति के साथ जुड़ रहे हो और जुड़ रहे हो तो के के काम करे है? तो हाथ जोड़ के मैंने उनसे यही बोला था कि साहब, हम किसी भी समिति के ऑफिशियली आधिकारिक रूप से कोई सदस्य नहीं हैं। हम तो अपने इंडिविजुअल लेवल पर काम कर रहे हैं और जो भी हो रहा है उसका परिणाम फिलहाल आपके सामने है। बाकी भविष्य में उसका निर्णय होगा। जो भी अब तक करया जा रहा है वो अच्छा है, बुरा है, जैसा भी है। समिति के साथ जुड़ के किसी के साथ काम करना बहुत आसान तो हो जाए, बहुत सारी चीज़ जो है उसमें स्यामी उपलब्ध हो जाए है और घणा भाजना नहीं पड़ता इधर उधर से। हमने तो जी सारा जितना भी अभी तक जो भी करते चले आ रहे हैं, डेली का कुछ ना कुछ इसमें नया सीखते चले जा रहे हैं। स्टार्ट फ्रॉम the scratch, वो कहा करें ना, बिल्कुल स्क्रैच से शुरू कर कर अब तक यहाँ तक पहुँचे हैं। वो आप सबका भरोसा और आपका आशीर्वाद रहा, ताकि थोड़ा बहुत पीछे से ना पंपिंग मिलती रही, हाँ भाई, और भी करना है, और भी करना है, और करते ही चले जा रहे हैं। तो इस विषय पर तो हम लगे रहे हैं कुल मिला के। तो बोला, समिति के साथ भाई किसी के साथ जुड़ जाओ। कई सारी समितियां का उन्होंने नाम गिणाया है, फलानी समिति न्यू कर रही है, धकड़ी समिति न्यू कर रही है, उनके साथ जुड़ के काम कर लो। और बोला, एक दो के साथ मेरे सीधे सीधे संपर्क भी हैं, अगर चाहो तो भाई मैं इंट्रोड्यूस करवा दूंगा। तो हमने जी किसी भी प्रकार की नाम की कोई लालसा ना कदे राखी, और ना प्रभु की कृपा तै यही हम प्रार्थना करेंगे कि आगे भी किसी प्रकार की म्हारे नाम की लालसा हो। हम तो भी, आप लोग देखते चले आ रहे हो, कैमरे पर भी स्यामी आगे बोलण का हम नहीं इतना नहीं मानते। जो हमारा जो है होस्ट तो चलो हम हो गए, जो यजमान है हमारे स्यामी बैठे हैं, जिनसे हम कुछ पूछ रहे हैं। अब जैसे बहुत सारी वीडियो अभी रिसेंटली आई हैं ये अपना सूरजमल जी की, तो उसमें भी सिर्फ उन्हीं की तरफ फोकस रहे। हम ये नहीं है कि भाई अपना चेहरा हमने दिखाना इसमें ज़रूरी है और अपनी कोई फेस वैल्यू हमने क्रिएट करनी है, इस प्रकार की कोई हमारी लालसा, कोई नेम और फेम की हमारी कदे ना तो रही है। और वह बात आ गई, फिर प्रार्थना करेंगे प्रभु तै कि आगे भी कोई इस प्रकार की भावना मन में ना बने। तो समिति के साथ, किसी के साथ जुड़ना और उसके साथ मिलकर कुछ करना, ठीक है। शुरुआत में एक बार मैंने सोची थी कि भाई वहाँ से संसाधन मिल जाएंगे और लोग जुड़ जाएंगे, जिससे क्या होगा कि भाई जो हम कहना चाह रहे हैं, जो हम करना चाह रहे हैं, उसको काम में और ज़्यादा बल मिलेगा। लेकिन वो भी एक प्रकार की डिपेंडेंसी है जी, जहाँ तक मैं उसको देख पा रहा हूँ। बाकी सबका अपना अपना नज़रिया है। वो जो साहब थे जिन्होंने इसके लिए प्रोत्साहित करा था कि भाई किसी न किसी समिति के साथ जुड़ कर करो तो उसमें जल्दी हो जाएगा। वो हमारे हितैषी ही थे, लेकिन मैं अपना नज़रिया यहाँ पे रखना चाह रहा हूँ कि हम ऐसा नहीं कर रहे तो क्यों नहीं कर रहे हैं। एक समिति का मैं एक्टिव मेंबर रहा था कोविड काल में कुछ समय के लिए, लेकिन समय मेरे पास उस चीज़ के लिए था नहीं। क्या है, किसी समिति के साथ या किसी भी संगठन के साथ अगर आप जुड़ गए हैं, ये राजनीतिक दल हैं, भाजपा वाले भाजपा के रुक्के मारेंगे, कांग्रेस वाले कांग्रेस के रुक्के मारेंगे, एक दूसरे का गला पाड़े जाएंगे। और ये नेता लोग जो हैं, ये अपना कट्ठे चा पीवे हैं, झूठी बीड़ी हो जाए इनकी, अगर वकील पे हो ना भाई, आपस में तो मरण कट्टण तैयार हो जाएंगे जब उड़े चैम्बर में जाओगे, लेकिन उड़े तै बाहर लिकड़ते झूठी बीड़ी हो जाए इनकी। तो जी हमने डिपेंडेंसी अपनी नहीं बढ़ानी, जो भी हम कर रहे हैं, जितना भी कर पा रहे हैं प्रभु इच्छा तै, वो प्रयास करेंगे कि इसी मंच पर अपना जो है इसको लेके चलें। और आप जैसे गुणी सज्जन जिन्होंने म्हारा भला चाह के और ये बोल्या कि भाई आप इस प्रकार से करो, तो उनका धन्यवाद है। लेकिन किसी समिति या संगठन के साथ जुड़ के अभी तक तो ऐसा कुछ हमने, मतलब, किरण कुछ दिखाई दे नहीं रही कि भाई हम उनके साथ जुड़ के कुछ करांगे। और ना ही मैं ऐसा कुछ चाह रहा, मतलब, मेन तो ये है कि अपनी ये कोई ऐसी लालसा नहीं है कि हम किसी के साथ खड़े होकर 10-20 फोटो खिंचवावें और किते म्हारा अखबार में नाम आवे या फोटो आवे और फिर जो है कुछ और बात आगे बढ़े, ऐसा कुछ भी नहीं चाहिए। हम तो बैक एंड में खड़े होकर और जो अब तक करते चले आ रहे हैं, आगे भी वही करते रहेंगे और इसमें हमने ज़्यादा की कोई लालसा नहीं है। तो समिति के साथ जुड़ना, संगठन के साथ जुड़ना, उसमें क्या हो जाए है, एक तो बाउंडेशन आ जाए है कि आपकी ये लिमिट है जिससे आगे आपने नहीं बढ़ना है। कुछ किसी ने कहना है तो वो भी जो है एक लिमिट तक कह पाओगा, उससे आगे कहने की उसकी जो है गुंजाइश भी ख़त्म हो जाए। भले ही वो संस्था या समिति जो भी है कुछ गलत भी कर रही हो, तो भी मतलब उसकी शेखी बघारनी पड़ेगी, ना, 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 या तो न्यू है, उसको डिफेंड करना पड़ेगा। भाई, अपने बस की तो बात सै कोनी। हम स्वाभिमानी व्यक्ति हैं और स्वाभिमान के साथ ही जीना पसंद करेंगे। तो पहला तो प्रश्न ये था कि भाई किसी समिति या संगठन के साथ जुड़ के काम क्यों नहीं कर रहे, तो उसका उत्तर जो है हाथ जोड़ के, मतलब मैं ये एक न्यू कहा करें ना, एक विनम्र असहमति है मेरी इस बात को लेके। हालांकि वो हमारे हितैषी थे जिन्होंने इस प्रकार से सोचा, तो उनका धन्यवाद है। और आपके कुछ सुझाव इस प्रकार के हों तो प्लीज़ वो ज़रूर दें, लेकिन उनका जो क्रियान्वयन होगा, क्रिया रूप में जब वो आओगे, उसके लिए सोचना पड़ेगा जी पहले। ऐसा भी नहीं है कि हर एक विचार को शिरोधार्य करा जाए, उसमें कुछ अपने डूज एंड डोंट्स भी देखने हैं कि म्हारा आगे चल के उसमें कुछ, हम इसी दिशा में काम कर पाओगे या किते लिमिट हो जाएंगे या कुछ हो जाएगा। तो स्वतंत्र होकर हम काम कर रहे हैं बस, और इससे ज़्यादा ना तो सोचा था। और आप लोगों के आशीर्वाद तै यहाँ तक आए हैं बस कुल मिला के। आगे भी जब तक का दाना पानी होगा इस यात्रा का, वो हम लेते रहेंगे। एक प्रश्न कई बार उठाया गया कई आदमियों द्वारा कि भाई ल्यो हो और पंडित लख्मीचंद नै आगे अड़ा द्यो हो, ल्यो हो और पंडित लख्मीचंद नै आगे अड़ा द्यो हो। और एक भाई ने तो मतलब फोन पे सीधे सीधे बोल भी दिया कि भाई मन्ने तो न्यू लगे है तम जो है उस परिवार का कुछ ले रहे हो या मतलब उस परिवार की तरफ से आपको कोई पैसे वैसे मिल रहे हैं तो आप उसका इतना प्रचार कर रहे हो, और बोला थारी अपनी निजी भी कुछ इस प्रकार की रुचि लगे है। तो कई सारी बात आ गई इसमें। ऐसा है जी, बचपन तै लेके और यहाँ तक मेरा जो अपना निजी परिवेश रहा है घर में हमने, वो पंडित लख्मीचंद जी ही हमारे जो है परिवार में अब तक सुने गए हैं, समझे गए हैं, उन्हीं का विचार रहा है। तो उनका प्रभाव मन मंदिर में ज़्यादा है। बाकी और कभी, अगर मैं बात करूँ तो पंडित मांगेराम जी का भी जो कुछ साहित्य हाथ लग गया है, वो भी इस यात्रा में चलने के बाद ही मेरे मिला है। उससे पहले सिर्फ इतना था कि भाई पंडित मांगेराम जी पंडित लख्मीचंद जी के शिष्य हुए और उत्कृष्ट श्रेणी के शिष्य हुए, जिन्होंने, वो कहा करें, बोले, 20 वर्ष तक दुनिया कै लख्मीचंद याद दिवाया, तेरे रेत में आण मिलूंगा नै 7 वर्ष तक गाया। भाई, इतनी अच्छी उनकी शैली थी, कितना कुछ वो करके चले गए। हमारा जो है प्रयास कि भाई जितना इसमें इकट्ठा हो जा, वो उतना हम इकट्ठा कर लें। समय बहुत ही कम है, तो इस तय समय में जितना आ जा, उतना भाज लूज के करने की म्हारी कोशिश है। अब मेरी अपनी जो विचारधारा है, वो मैं किसी के ऊपर थोप नहीं रहा हूँ। हम एक जो है डिस्क्लेमर लगाते हैं हर एक वीडियो के आरंभ में। एक बार कोई भी वीडियो अपनी उठा के देखना पिछले एक डेढ़ साल की, तो उसमें हम एक डिस्क्लेमर लगावां हैं जिसमें साफ रूप में लिखा गया है कि ये हमारे निजी विचार हैं, जिनको हम किसी भी रूप में किसी भी इंडिविजुअल के ऊपर थोप नहीं रहे हैं। अगर हमारे विचार आपको अच्छे लगते हैं तो इसके साथ जुड़िए, नहीं अच्छे लगते हैं तो कोई समस्या नहीं है। वो बैंक वाले कह्या करैं, "If you are satisfied with our services, tell others, if not, tell us." तो जी, ऐसा कुछ नहीं है, सब कवियों का सम्मान है और हमने थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करके प्रयास करया है हर एक कवि का इसमें लेने का। और ज्यों ज्यों और आगे बात जुड़ती चली जा रही है, लोग और भी बहुत सारे मिलते चले जा रहे हैं, लेकिन बात वही आ जाए है आगे घूम फिर के, एक एतवार एतवार का टाइम मिला है। अब उस एक एतवार में अपना घर का भी काम संगवाना है। कई आदमी हालांकि न्यू कहते हैं, "फलानी जगह जाए जा है, आड़ै कोन्या आंदा, न्यू कोन करता।" भाई, तम कितने एक बार लिकड़ लो हो? तमनै जै न्यू कह दे ना, अक भाई 10 दिन जो है उड़ै चौपाड़ में दीवा बाळ कै आणा है, तड़के अर सांझ, उसमें जो है दीदे बाहर आ जाएंगे, अक भाई बड़ी जिम्मेदारी ला दी। तो भाई अपना जिम्मेदारी समझ के ही इसको हम कर रहे हैं और प्रभु इच्छा से जो हो पा रहा है वही करने का प्रयास कर रहे हैं। अब ऐसा नहीं है, एक बार मैंने सोची थी बिल्कुल शुरुआत में, अक भाई मैं तो जो है ना, चाल तो पड़े, एक तो प्रयास न्यू रखेंगे, अक भाई भगवान ने चाहे तो पूरा देहात क्षेत्र जितना भी अपना, यू भले ही राजस्थान का हो, हरियाणा का हो, दिल्ली देहात हो, यूपी देहात हो, इसने सारे ने गा के घेर देंगे। लेकिन मैं अपना निजी अनुभव भी आपके साथ आज शेयर करना चाह रहा हूँ। इसमें बड़े सारे लोग इस यात्रा में मिले हैं, कुछ तो इतने कुंठित मानसिकता के भी मिले हैं, बड़ा मतलब दुखी हृदय से ये कहना चाह रहा हूँ कि एक बार जिनसे बात करके, जिनके पास जाके दोबारा जाने का भी मतलब मेरी इच्छा तो हुई नहीं। कुछ इतने आत्ममुग्ध बौने मिले हैं, अक भाई, उनका तो सानी नहीं है कोई, और धोरै आदमी बैठा है, जब तो उसने सराह दे, पीठ पीछे न्यू कह दे ना, "यू तो फलाना तो मेरा ही चेला है, यू तो मन्ने ही राह लाया है, यू तो मन्ने ही सिखाया है।" तो भाई इस प्रकार के लोग हमने भतेरे मिले हैं और कोन्या जी करता, और दूसरी बात टाइम भी कोन्या है। तो समय रहते प्रभु ने चाह्या तो जितना हो पाओगा उतना हम करेंगे। अब ये जो सूरजमल जी मिले हैं, बहुत सारे आदमी इनसे भी कटे हुए हैं। पता ना मतलब कारण के है, वो या तो वो पंडित लख्मीचंद जी उन्होंने अपने जीवन में धारण करया, और म्हारे भाई नेड़े भी पड़े हैं, एतवार ने जो है अपना काम संगवा के उनके पास भी चला जाऊँ, तो इसमें यू काम भी म्हारा चल रहा है। तो दोनों बात कुल मिला के अड़गी। अक भाई उनकी विचारधारा भी अच्छी नहीं लगती, भाई जो हर एक बात ने शास्त्रों के साथ जोड़ते हैं। हम उसमें अपने डिस्क्लेमर में एक चीज और भी लिखे हैं, अक भाई इसमें कमी काढ़ो सबसे पहले तो। हम ना तो अपने विचार किसी के ऊपर थोप रहे। आगे उसमें लिख्या हुआ है, अक भाई इन विचारों की पुष्टि के लिए किसी गुणीजन या अपने गुरु का सानिध्य लें और हमने भी मार्गदर्शन दें उसमें, कुछ गलत बात कही जाए तो। न्यू कह दे हैं कई जने आगे, "या बात न्यू कोन्या।" अरे न्यू कोन्या तो फिर क्यूकर है, बता दे भाई, तू बता दे। आड़ै तो इतना काल पड़ रहा है कुल मिला के, अक लोग वीडियो देख ले हैं लेकिन उसको लाइक तक नहीं करा जाता। उसमें कई बार जो है मन्ने आग्रह कर दिया, कहना भी हमने अच्छा नहीं लगता। भाई अगर आपको अच्छा लग रहा है तो उसको लाइक अगर कर देगा तो क्या हो जाएगा, कुछ घट जाएगा? पर नहीं, अपना तो मतलब लोगां का इस प्रकार का विचार है और दूसरे की न्यू अपेक्षा करेंगे कि यू तो भाई घरां आके म्हारे सोड़ गुजड़े न्यू कर दे और भाई म्हारे लत्ते भी धो जा और म्हारा फलाना भी कर जा, धकड़ा भी कर जा। माफ कीजिएगा जी, ऐसा नहीं हो सकता। ठीक है, और जो आपकी विचारधारा है वो आप अपने पास रखो, अपनी विचारधारा हम अपने पास रख रहे हैं, हम किसी के ऊपर थोप नहीं रहे हैं। जो वीडियो के आरंभ में हम डिस्क्लेमर लगा रहे हैं तो उसमें साफ साफ हो तो गया अब, और इससे ज्यादा और क्या रखें भाई आपके सामने? अक भाई क्यूकर खोल के दिखाऊं यह चीज? तो ये विचार जो है कई बार थोड़े से खले भी हैं, लेकिन फिर वही बात है भाई, इस सृष्टि में जितनी खोपड़ी है उतनी ये बात है, तो किसी के ऊपर हम आक्षेप नहीं लगा सकते और अपने विचार जबरदस्ती किसी के ऊपर थोप नहीं सकते। हम ऐसा कुछ कर भी नहीं रहे हैं। तो जी, अपनी तो यात्रा कुल मिला के हाथी आली चाल में चल रही है, जितना प्रभु इच्छा होगी उतना हो जाएगा, और आगे इसमें निरंतर हम बढ़े रहे हैं। प्रयास कर रहे हैं कि जितना इसमें मैक्सिमम करया जा, उतना कर लें। सूरजमल जी की जहाँ तक बात रही कि भाई नई इनकी आवे और किसी की नहीं आती, तो जी देखो, मेरा अपना निजी जो पक्ष है, वो उनके विचारों के साथ म्हारे विचार मेल खा रहे हैं। इतना जल्दी जल्दी करण लाग रहे हैं। कुछ लोगों ने इस चीज़ का भी आपत्ति ठावा है कि भाई रोज की एक डालते हो, थोड़ा सा टाइम ले लिया करो। तो जी सब लोग बोनस पर जी रहे हैं, एकदम ते जो है जीभ किसे होके बाहर आ जाएगी, कद बुलावा आ जा, किसी का नहीं पता, ना आपका पता, ना मेरा पता। तो लिमिटेड टाइम में जितना मैक्सिमम हो सके उतना जोड़ने का इसमें हम प्रयास कर रहे हैं। एक एक मणिया धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे करके जोड़ते चले जा रहे हैं इसमें। सबसे पहले तो ये है, मेरा आग्रह है, इसमें कमी काढो हमारे इसमें कंटेंट में। अगर ऐसा कुछ है तो शुद्ध रूप उसका तभी मिलेगा। और भाई, एक आदमी नहीं कर सकता इस चीज़ को, मैं कई बार पहले भी बोल चुका हूँ। बहुत सारे हमारे और भी भाई हैं जो इस दिशा में लाग रहे हैं, तो वो भी अपना मिलकर काम करें। ये तो आपका दूसरा सवाल था जी, कई आदमियां ने ये ठाया था। अब श्री महेंद्र शर्मा जी, गांव खेड़ी दमकण, एसआई दिल्ली पुलिस। काफ़ी टाइम पहले इनसे संपर्क होया था। इनकी भी ये जो बड़ा समय दिया इन्होंने, 25 फरवरी की रात, और जो है महाशिवरात्रि करके उठे थे उस दिन, बड़ा लेट तक बैठे रहे उनके पास, बहुत समय दिया, बड़े अच्छे जानकार हैं। तो अभी तक तो हमारे पास इनका इतना ही कंटेंट था। आगे आप इसको और देखना चाह रहे हो या नहीं देखना चाह रहे हो, उसका कृपा कर जो है बताओ हमने, और ताकि उनसे आग्रह करया जा सके, क्योंकि भाई वो भी कामकाजी आदमी है, सुबह जाना शाम ना आना, इनकी तो छुट्टी भी एडजस्टमेंट के साथ तो हो है, 24 घंटे की ड्यूटी हो है कुल मिलाकर, तो वो उनसे समय लेना थोड़ा मुश्किल भी है। और आप लोग बताओ आगे इसको कंटिन्यू करना चाह रहे हैं कि नहीं करना चाह रहे हैं। एक श्री राजकुमार जी चौहान हैं, काफ़ी टाइम से इस चैनल के साथ जुड़ रहे हैं और बड़ा मतलब पॉजिटिव एटीट्यूड उनका रहा है थ्रू आउट। मैं अगर वो इस चीज़ को देख रहे हों, इस वीडियो को देख रहे हों, उनसे मेरा आग्रह है कि वो अपना संपर्क सूत्र दें। मैंने एक दो बार पहले भी उनके एक कमेंट पर काफ़ी पहले लिखा था कि कृपया अपना संपर्क सूत्र दें, मैं आपसे बात करने का इच्छुक हूँ। और अगर ठीक ठाक रहा, सब कुछ दाना पानी हुआ तो मिलने की भी इच्छा रखूँ जी। वो कृपा कर अपना संपर्क सूत्र दें। और कई भाई न्यू कहते हैं, कोई फलाने का नंबर दे दे, धकड़े का नंबर दे दे। इससे बेटर ये है कि अपना नंबर दे दिया करो भाई कमेंट में, ताकि आपको कॉल पर बता दिया जाए। उसमें क्या है, थोड़ी देर के बाद अपना नंबर वहाँ से हटा भी लो। ये सोशल मीडिया के ऊपर पर्सनल डिटेल शेयर करना, इससे खुद भी बचो और दूसरों को भी सतर्क करो। हाँ, ठीक है। तो जी, एक अंतिम जो बात है, अपडेट, मैं बता रहा था कि भाई आगामी कुछ और काम चल रहा है, जो दोनों के डिजिटलकरण की मैं आपको बात कह रहा था पीछे कि इस फाइनेंशियल ईयर के यानी 31 मार्च से पहले हो सके तो एक दो नमूना आपके साथ इसमें शेयर करेंगे इसी प्लेटफॉर्म पर। तो उसके लिए काम जितना समय मिल रहा है जी, प्रयास कर रहे हैं। अगर हो पाया तो देंगे, नहीं तो एक महीना और आगे बढ़ा के उसने फिर 31 मार्च तक नहीं हो पाया तो 30 अप्रैल तक देखेंगे। कुल मिला के है सब प्रभु की इच्छा, जब वो चाहोगे जब हो जाएगा। बाकी काम इस दिशा में जो है निरंतर म्हारा चाल रहा है। प्रयास भी ऐसा रहेगा कि भाई ठीक ठाक ऐसी चीज़ बने जो आप लोग पसंद भी करो उसने और सराहना मिले। बस इतना है कि भाई यहाँ तक अगर आप हमारे साथ जुड़े हैं तो आगे भी प्रोत्साहित करते रहो। उसके कई सारे तरीके हैं। चैनल पर अगर आप वीडियो देख रहे हो, पसंद भी आ रही है तो उसको लाइक कर दिया करो, नहीं पसंद आ रही है तो डिसलाइक कर दिया करो, लेकिन प्रतिक्रिया ज़रूर दो, उसमें अपनी टिप्पणी भी डालो। होता क्या है, जब आप कमेंट करते हो या वीडियो को लाइक करते हो तो जो परसेंटेज में लाइक या कमेंट उसमें करया जा रहा है, आगे यूट्यूब अपना एल्गोरिथम इस प्रकार से करता है कि भाई कितने लोगों ने इसको पसंद करया है, क्या लोग इसको देखना चाह भी रहे हैं कि नहीं देखना चाह रहे हैं, वो उसी से डिसाइड होगा कि भाई आपके उस पर कितना कुछ कमेंट सेक्शन में मटेरियल आ रहा है, कितने लोगों ने इसको लाइक या डिसलाइक करा है, तो वो वहाँ डिपेंड करता है जी। इसलिए आपका एक लाइक जो है इसको और आगे पहुँचा सकता है। वैसे तो म्हारी तो खैर उसमें पूरी हो ली, मैं कई बार बोल चुका हूँ कि मैं तो इतना ही मान के चल रहा था कि भाई मैक्सिमम से मैक्सिमम 2500 आदमी, 3000 इसमें जुड़ जाएंगे म्हारी गेले। तो ये तो खैर कई गुणा म्हारा हो लिया है, लेकिन और नए आदमी जुड़े, किसे गुणी व्यक्ति जब म्हारा और साथ हो, वहाँ से कुछ और चीज़ निकले, ताकि वो आप लोगों के बीच में प्रस्तुत हो। बस इतनी ही लालसा है कि भाई गुणी लोगों का साथ इस यात्रा के माध्यम से हमारा चलता रहे और किसी ऐसे व्यक्ति के पास बात पहुँचे जिसके पास कुछ है देने के लिए, वो कल को इससे जुड़ेंगे, तो ये फ़ायदा जो है आपका और हमारा ही होगा। और म्हारा तो एक और नीति रही है, जो चीज़ जहाँ तै मिली है, उसका हमने क्रेडिट पूरा दिया है उसको। तो कुल मिला के माल हम बिराणा बरत रहे हैं। हमने, जैसे कि वो कह रहे थे भाई, अक भाई किसी समिति संस्था के साथ जुड़ के थारा भी नाम होगा, नाम की कोई लालसा नहीं है जी। ना हमने अपना चेहरा इस प्रकार बनाना कि खड़े हैं 10 आदमी आगे हाथ मिलाने लग रहे हैं, नहीं जी। हम तो अपना जो है, दाल रोटी खा के गुजारा कर रहे हैं और इतना चाह रहे हैं कि भाई सबके जीवन में सुख रहे, सब आनंद मंगल रहे। तो इतना ही बोल के विराम देंगे। कोई कमेंट किसी का आया नहीं है। अब देखो ये कितनी बड़ी विडंबना है, तकरीबन 22 मिनट हो गए हैं बातचीत करते ने, लेकिन इस पे भी कमेंट किसी का नहीं है। चलो एनीवेज, इसको भाई देख लो, अगर आपको अच्छा लगता है, आगे और लंबी यात्रा चलानी है तो आपके ऊपर बात है। अब तक आपके स्नेह और आशीर्वाद के साथ चलता रहा है, आगे भी प्रभु इच्छा तो जहाँ तक का दाना पानी होगा इसको लेके चलेंगे। तो प्रश्न कोई नहीं है, फाइनली विराम देंगे जी फिर। राम राम, सत श्री अकाल।